सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार फिन से सुशासन के राह चल देलन। बिहार में कानून व्यवस्था आउ दुरुस्त होयत, ई बात उ कहलन हे। दरभंगा एयरपोर्ट के नाम विद्यापति के नाम पर रखल जाए, सीएम कैलन हे मांग। राज्य के जूनियर डॉक्टर सभे हड़ताल पर गेलन, जेकरा चलते ओपीडी सेवा तो बाधित होबे कैलक, ऑपरेशन होवे में भी दिक्कत हो रहल है। सेना प्रमुख जनरल नरवणे कैलन पूर्वी लद्दाख के ऊंचाई पर स्थित अग्रिम चौकी के दौरा। जमीन से हवा में मार करे वाला शक्तिशाली मिसाइल एमआरएसएम के चांदीपुर में कैल गेल सफल परीक्षण। जम्मू कश्मीर जिला विकास परिषद चुनाव में 280 में से 110 सीट जीत के गुपकार गठबंधन के प्रदर्शन सबला नीमन रहल, बाकी 75 सीट जीत के भाजपा बनल सबला बड़का पार्टी। शीतलहर के देखैत बिहार के उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद समूले प्रदेश में अलाव जरावे के निर्देश देलन है। बॉलीवुड के ही मैन कहे जाए वाला धर्मेंद्र के भेटायल लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड। ई 300 से बेसी फिल्म में काम करलन है। प्रयागराज इफ्को षड्यंत्र में गैस के रिसाव से दूगो अफसर के मौत हो गलक। पश्चिम बंगाल में शुवेंदु अधिकारी और टीएमसी के कार्यकर्ता अपने में भिड़ गलन। पाकिस्तान के इस्लामाबाद में बनावल जाए भव्य कृष्ण मंदिर, इमरान सरकार एकर इजाजत दे देलक है। नेपाल में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के विरोधी खेमा पुष्प कमल दहल प्रचंड के चुनल संसदीय दल के नेता। कराची में एगो बर्फ फैक्ट्री के बॉयलर फटे से 8 आदमी के मौत हो गलक त 30 आदमी घायल हो गलन। पाकिस्तान में महंगाई एकदम से चरम पर पहुंच गलक। अंडा 30 रुपया में एगो बिक रहा है। अदरक के भाव 1000 रुपये किलो है त चीनी भी 100 रुपये किलो बिक रहा है। गया जिला में लक्ष्य के विपरीत अबले महज 7% धान के खरीद खैल गेल। औरंगाबाद में खोलल गेल पहला ऑटोमेटिक ड्राइविंग टेस्टिंग ट्रैक। गया स्थित मंगला गौरी परिसर में जल्दीए भेटाए विवाह मंडप के साथे गेस्ट हाउस के सुविधा। मानपुर स्थित गेरे मिर्जापुर पहाड़ भी ओवरलोडेड 35 गो वाहन से वसूलल गेल 18 लाख रुपया के जुर्माना। और अब कुछ खेल के समाचार। लियोन मेसी बार्सिलोना के तरफ से 644वां गोल करके पेले के रिकॉर्ड तोड़ दिलन। टी20 रैंकिंग में गेंदबाज में अफगानिस्तान के राशिद शीर्ष पर। फिरोज शाह कोटला मैदान दिल्ली में जेटली के प्रतिमा लगावे से खफा स्पिनर बिशन सिंह बेदी सदस्यता। इंडियन सुपर लीग के एगो मैच में गोवा एफसी जमशेदपुर एफसी के 2-1 से हरवलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में थोड़ा बहुत सुधार तो होल है, बाकी कनकनी अभी आओ गिरत। ठंडा से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, बाहरे से घरे अयला पर नीमन से साबुन से हाथ धोथे। और चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।